आज हमन जिमी कांदा अउ कोचई के साग बनाने वाला हन। त हमन जिमी कांदा ल उबाल ले हन, ओकर बाद हमन ओला छील के काट ले हन, थोड़ा देर सुखा ले हन। अब हमन तेल में डालबो मिर्ची, प्याज, मेथी दाना, लाल मिर्च। ओकर बाद हमन जिमी कांदा ला डालबो। अब एला हमन अच्छा से भून लेबो लाल के होत ले। ओकर बाद एला हमन थारी में निकाल लेबो। अब हमन वैसनेच कोचई ला भी भून लेबो। कोचई ला भी हमन उबाल ले रहे हन, ओकर बाद छील के एला तैयार कर ले हन। अब एमे नमक, हल्दी, जीरा पाउडर, धनिया पाउडर ला बुरक देबो। अब एमे हमन जिमी कांदा ल भी डाल देबो, जेला हमन भूंजे हन। अब यहू ला भून लेबो थोड़ा देर। तहान ओकर बाद हमन ह एमे डालबो टमाटर। त टमाटर ला हमन डार देन। अब एला हमन तोप देबो। तहान टमाटर ह गलही। ओकर बाद हमन एमे डाल देहन ताजा ताजा मही ला। अउ थोड़ा सा पानी भी डाल देबो, एक गिलास असन। एला अब मार डबकत ले चुरोबो। ओकर बाद एमे धनिया पत्ती ल डालबो अउ खाए बर तैयार हे।